रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में विराजित सभी म्हारा हेताळू श्रोता ने और म्हारा प्रेमी सज्जनों ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। और हुकम, जिण तरीके आप रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे आपरी मेहरबानी है और आप प्रेम दिखा रिया हो, इण तरीके ही आप सदा आपरो प्रेम बणियो रहे सा और आपरे सामी रोज नित नई अच्छी अच्छी बढ़िया ज्ञान री कहानियां मैं अपलोड करूं और आप ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करो सा। और अब सुणो आपरे सामी आ बात। अब मूलचंद जी, कवियां लोकां कह्यो है नी के भाई आदमी रा अलग अलग विचार वे है। हाँ सा। अर कर्म जोग हुया करे है। जद कह्यो गंग तरंग प्रभाव चले, जब कूप का नीर पिया न पिया, अपने हिरदे भगवान बसे, जद औरन का नाम लिया न लिया। अरे। कर्म योग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया न दिया। अरे कवि गंग कहे सुण शाह अकबर, तो मूर्ख मित्र किया न किया। अरे। कवियां लोकां कह्यो है कि एक तो मूर्ख आदमी हूँ है जको कदेई मित्रता दोस्ती नी राखणी। हाँ। अर एक कदे भी बोली हूँ है जको जबान हूँ कदी विष भेर नी करणो। हाँ। अर पूरी दुनिया रे मायने भाई है तो प्रेम हीज राखणो। हाँ। अर बिना मतलब बैर बसावणो कीं हाथ आवे कोय नहीं। तो मूलचंद जी, कवियां लोकां कह्यो है कि भाई सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, चार ही युगां रे मायने तो स्त्री पुरुष रो एक जोड़ो हुया करे। हाँ सा। तो देखो, सुख और दुख, रात और दिन, पाप और पुण्य, अच्छो और बुरो, अर पति पत्नी, सब चीजां रा मतलब जोड़ा बणायोड़ा है। हाँ सा। तो ए सब जोड़ा बणायोड़ा है, पण के पड़ती बूंद किया पसारा, अर तोटा नफा सब वहीं लिखाणा। अरे। जिण दिन माँ रे गर्भ में बच्चो स्थापित हुवे है, उण दिन हीज भगवान विधाता बिना लेख लिख देवे है के भाई थने ओ इत्तो तो सुख मिलेला, अर इत्तो दुख मिलेला, अर एड़ी स्त्री मिलेला, न एड़ी थने जको थारे औलाद हुवेला। तो बे पहला ही है जको भगवान लिख। अरे। अब कवियां कह्यो है मूलचंद जी के, कह नी के भाई जो आदमी भगत नीति रो अर शरीफ समझदार आदमी वे तो आ ठेठ एक कारण है, तो बिने पछे घर धणियाणी थोड़े तेज हबाव री मिल आवे। अर जे आदमी म्हाराळे ज्यूं भोळम डाळम हुवे, अर ज्यादा समझ नी हुवे, तो बिने घरे लुगाई देखी हुवे तो बहुत ही परमहंस अर समझदार लुगाई मिल आवे। जणा कह्यो के जोड़ा में कुजोड़ा कर दे, अर कुजोड़ा में जोड़ा, अरे साईं थारी कुदरत ने नहीं लागे है घोड़ा। अरे। जको भगवान री कुदरत ने तो कोई पहुंचे कोय नहीं। जणा कह्यो के भाई चातरंग रे घरे शंखणी, हकरो भगत और समझदार आदमी, जकने घरे म्हारी धर्मबहन अर फूड़ भद्रा मिल गई। चातरंग रे घरे शंखणी अर थूल रे घरे नार। हाव ओगली हारे जेड़ो वे, उठणा में, बैठणा में, न्हाणा में, धोणा में, बोलणा में कीं नी हमझे। अर कोई भाई में, सेण में, पड़ोसियां में बात करणो ही नॉलेज नी। अर बिने घरे समझदार स्त्री मिल जा, जणा बांरो बड़ो टबारो दोरो चाले। हाँ सा। अर जे दोनों ही समझदार वे न बढ़िया जोड़ी मिल जावे, तो जिंदगी भर ही कोई तरह रो दुख रहे कोय नहीं। चातरंग रे घरे शंखणी रे थूल रे घरे नार। अरे प्रभु रूप दीनो रोहिड़ा ने, रे थे भूल गया किरतार। अरे। कवि है जको भगवान ने ओळबो दियो, रे भगवान, थे कई कई जागा ए जोड़ा में कुजोड़ा कर दिया, जो आ बातड़ी बैठी कोय नहीं। अब मूलचंद जी, कई आदमी कई है के कंथो पर घर जाय 14 गज चौड़ो पड़े। कई कई आदमी एड़ा बुगला भगती आला अर चुतर सूम हुवे, जको घरे कोई आ जावे जणा के बायड़ा कीकर ओ ब्याई जी, थारे चा पीणी है? के हाँ बायड़ा ब्याई जी, पीणी तो है। तो बायड़ा दूध राखियोड़ो हो, लोटो मिनी गुड़ाई दियो। अर हमें कीकर करां, बेटेम रा दूध हाथ आवे कोय नहीं। एर नी वे तो हूँ हमें हंबियोड़ो ही जो थे आयगा जणा रुकियो, एर म्हारे बडबार उठे हाल जावो। जको बाने दो भैंसियां दुआड़े न बढ़िया फ्रिज में दूध मेलियोड़ो है, एर जावतां ही आपणे चा बणाय। घरे मूलचंद जी कदी बो लोटो पाणी पावे कोई नहीं। एर पराये घर जाई, जणा मोटी मोटी बातां करी, अरे भाईड़ा, आ सब्जी अच्छी को बणाई नी। एर आ थोड़ी रोटी हेकान लाजो, हकरी थोड़ी काची है, नरम है। एर थोड़ो भाईड़ा दही लाओ, ई तो हूँ रंजू कोई नहीं। अब अलगी भां में जावे, जठे मोटी मोटी बातां करे, हाथां रा फटकारा देवे। एर के भाईड़ा म्हारे वो थोड़ो हूत आळो मोचो ढाळजो। एर हूँ तो उमर में कदी राली बिछाई कोई नहीं। तो के भाईड़ा म्हारे तो थे बढ़िया घासियो कोई पतरणो लाओ। एर घरे जको बा तीन खूणा आळी बा खटली ढाळ परो, एर बदाउण तूटोड़ी, एर नैनो बाबू झोळी में हूतो वे ज्यूं घरे तो हूतो रे, एर लोगां रे उठे जावे जणा मोटी मोटी बातां हरू कर। तो उणने पछे कोई पेट्रोल थोड़ी बळे, खर्चो तो दूजा ने लागे। हाँ सा। अब मूलचंद जी बो अठी अठी हथायां रो बीने हो म्हाराला जी शौक। एर घरे बीने पुरबले बोरो कोई एड़ो ही है जको संचत हो, जको घरे कुभार जा मिल जावे। मिलगी एड़ी लुगाई, जको रोज उठार बारे कलेश हुवे। एर ओ बिचारो कायो योड़ो पछे ले मुंडो न घरूं रवाने होय जावे। अब यूं धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे। एर 8-10 बरस होय जावे। गया। अब उण टेम रे मायने बो काई करियो, उठूं 8-10 कोस अळगो जावे। एर लोग है जको सेवा करे, ओ हो हो, आवो फलाण जी, आवो फलाण जी। एर बढ़िया बाजोटियो लगाई, एर हकरा देसी घी में सूरमा करावे। एर बढ़िया है जको घासिया बिछावे हूत रा माचा माथे, एर एक एक घड़ी लाख लाख रुपया री काढे है। हाँ सा। अब वो जावे जठे काई, ओ देखे इती भां कुण आई, एर जावे जठे के रे भाईड़ा, हम के नी हगा, एर भाईड़ा थाने म्हारी सोगन है, एर म्हारे गांव तक इनू कणे जावता वो, तो अपणे घरे आजो, एर म्हारूं थे टळन जाजो मती, एर आया गया बिना ठा पड़े कोनी। अब जावे जठे मोटी मोटी बातां करे, अपणे धीणो घणो, एर मकान घणा, एर घर रे मायने 70 तो माचा है, एर घासिया जको मैं गई साल हूँ 25 सेट भराया हूँ, एर जावे जठी बे सेवा करे, एर वाने कहे आपने जो म्हारी सोगन है, एर हमके आपने जो म्हारे घरे आणो पड़ी, एर जे नी आया तो थारे म्हारे जो दोस्ती रह कोई। अब वो जावे जठे मूलचंद जी मोटी मोटी बातां करे। एर एक दिन भगवान री कुदरत हुई, अठे नू है जको चेत री मेळो बेवे। एर खने ऊंट लियोड़ा चार आदमी मन में विचार करियो, अरे भाई, एर रोजीना ही है जको भाई आपणे केवे हगो के आजो, आजो। एर आज मौको मिलियो जो हगा रो गांव बिचे आय। एर बे ओटो जी हगा है, जको एड़ा मनवारिया है, जको भाई कह नी घरे गया हूँ ठा पड़ी। एर आज नी वे तो आपां ओटो जी रे खने हाल। हाँ। अब अठीनू तो मूलचंद जी दिन रो बदाण, एर चार आदमी न खने चार ही ऊंट, एर ए तो आई परा न शाम रा 7:35 हुई है, ए तो रामा सामा कर। या। ओ देन बोलिया, ओ राम राम सा, हगा घर में हो? अरे बोली हुणीज ताई घर में बैरागण नव नव ताळ कूदणी हरू होय। ओ बैठो बैठो आंगणा में विचार होचियो, ओरी में बैठो। अर मन में विचार करियो, हे लो, ओ पायलियो कुतियो कादा में बैठ। भाई आयो हळके पळके, अर बाई बैठी लपटो घोळे, अर देख ली हीदे री होय, एक लेणा एक देणा दोय। बेन रे बीरो आयो, बेन मन में हड़हड़ हंसी, टके री दी कांचळी, इन बे तो 100 रुपया री लेगो कसी। अब मूलचंद जी, ओ आदमी बा मेहमानां ने देखिया बारे, अर बिण माथे तो सैंस घड़ा पाणी ढूळ। मन में विचार करियो, अरा रा रा, वा रे भगवान, घरे घर धणियाणी है जको एड़े अंग स्वभाव री है। अर आज है गनायत आयोड़ा, अर आज म्हारो आबरू रे कोई। इता दिन हूँ तो ई हुकी मनवारां करतो, अर ए मेहमान तो आज हचल आय। अब वो कांई करियो मूलचंद जी, छाती आडा तवा दे न बारे जाय परो, ए रामा सामा करिया, ओ हो हो, आवो राम राम सा, राम राम सा, ओ भायरो कठीनूं भाजियो है। अरे। अब आछी तरह जको बातां चीतां करी, अर मूलचंद जी आयोड़ का देखन बोलिया, ओ हगा, अब यूं करो, एक तो चरूड़ी में लियाओ पाणी, अर एक कुर्सी रे मांई थोड़ो बादी लेन आय। जको बढ़िया एक चिलम ठावां, अर तिरसा मरां भाईड़ा, हटके म्हाने पाणी पाय। बा मांई बैठी बैठी बैरागण हुण लियो, देखन बोली, ओ हो हो, बापड़ो जी बणिया है दातार, अर हूँ एक कोह आगो है बेरो, उठूं घड़ा दोरा घणा लाऊं, अर हमें अठे है जको मेहमानां ने बाणिया है, अर दातार बणिया है जको हूँ तो आने पाणी पाऊं कोय। अब मांयने बा पुड़ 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 तीन बैंड रो रेडियो करे ज्यूं करणा हरू कर। ओ मन में विचार करियो, वा रे भगवान ईश्वर, आज ए चार मेहमान आया है, अर आज इज्जत रहणी बड़ी दोरी है, पण हमें हालो तो परा। और सीधो ही मांई गयो मूलचंद जी, न आंगणे रे मांई चरी पड़ी, अर चरी रे हामी झांकियो न बा देख बोली, हुणो टाबरां रा बाप, अर जे घड़े मूं पाणी लेगा, तो पछे थाने ही घरूं बारे काढ। ओ कहे, ए बेटी री बाप, थे है जको बोला बोला बैठ जावो। अर हूँ आने पाणी पाई दूं, अर सब्जी रोटियां बणाई परी, अर मैं आने भोजन कराय। अर थाने हूँ लोटो ही भरणो केवूं कोनी, अर हाथा जोड़ी रो काम है, थे आज आज का थोड़ी गम खाय। तो आ के नी माने, आ तो आड़ंग में छिड़ियोड़ी गो करे ज्यूं फूंफाड़ करे है। अर करकसा कुभार जाई तो कह नी के भाई कोई करम जोग हूँ एड़ी मिल जाया करे है, अर सब लुगायां बराबर हुए कोय नहीं। अर कई कई बहुत ही समझदार स्त्रियां लक्ष्मी लुगायां हुए है, जको घरे आए मेहमान ने बे बोली आवाज ही हुणावे कोय नहीं। ओ पूगो जको हिदाले झूपड़े में जाय परो, अर चूल्हे रे मांयनूं कुर्ची में जको बादी ले। क्यों पहला माचिसां होती कोई नी, अर कुर्ची रे मांय बादी लाई, अर थेपड़ियां धुकाई देता जको आपरे कोई काम लेता। हाँ सा। अब मूलचंद जी कुर्ची तो बारे झिलान आई गो, अर हगा देख बोलिया, ओ हगा, पाणी लावो कनी। के ओ आंगणे में आई ने चरूड़ी हाथ में ले। ली। अब चरूड़ी हाथ में ली मूलचंद जी, अर घड़े रे कने गियो न हामी बैठी बैठी दांत पीसिया। अरे। अर जाणे हियाळे में खींचियोड़ो ऊंट चरखी भांटे ज्यूं। अरे। अर हुण लेजो चौधरी, टाबरां रा बाप पंच बणियोड़ा, अर जे घड़े मूं पाणी लेगा, तो जाणे पुड़चे मूं हाथ हुतो ही कोय नहीं। कह्यो, यूं काई करो न आयोड़ा मेहमान, अर घरे आयो और मां जायो बराबर वे, अर मेहमान है नी रोजीना थोड़ी आवे। हाँ सा। अर जिते को हाथ घड़े मूं पाणी मत लेजो। जिते मूलचंद जी ओ देखियो रे, बारे हगा आयोड़ा, न म्हारे शान रा टका उजाई, ओ तो हडे डे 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 एकदम चरूड़ी में पाणी ऊंधाय। यो। आधो तो चरूड़ी में आयो, अर आधो है जो आंगणा में ढुळ। आयो। अर के बा है जको एक बेलण ले परी ने नाटी लारे। अरे। अरे मैं ना दीन तो इते पाणी लीजो वो। अरे। यूं करता ही बो तो तै, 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 ठेठ बारे जातो। अयो। अर के बैरागण रियां बळती बा बेलण फेंकी जोर। अरे। अर ओ पाछल फोरी आ रा, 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 रा। आ फूट बदरा आ शान रा टका कर। दे। अब हगा देखियो रे भाईड़ा है चरूड़ी में पाणी लाया पण दौड़न कीकर आया। अरे। अब बैठा तया करे ना मायने बा बैठी बैठी एक एक हा में 15-15 गालियां काढे है। हाँ सा। अर हमें आपरे कुणकियां ने बाणिया तो है, पण आने है जको फलका कीकर जिमाई, अर हूँ तो आने है जको अंजळ करूँ कोय नहीं। अब यूं करता करता मूल जी काई करियो है, अर रात री 10 बज गई। ओ जान कह्यो, टाबरां री माँ, थाने बढ़िया हकरो माचो ढाळ दूं, अर थे है जको हुई जावो, अर हूँ थोड़ो घणो कोई दळियो राबड़ी बणान गनायतां ने जिमाय देऊं। आ देखन बोली, थे गनायतां ने जिमावणा तो वे घणी बात, अर आज थाने ही इकावणो करणो पड़ी, अर बळे कदी उमर में थे मेहमानां ने रोको कोय नहीं। अब आ पूगी जको बो है रसोई घर रे मांई चूल्हे रे कने बो चौको बणायोड़ो वे नी, उण चौके रे माथे एक गूदड़ो तो बिछाई लियो, अर एक गूदड़ो ओढ़, अर एन उण ठीए रे कने होई है। के भाई अठे मैं हुई जाऊं, जको कीं बणाणी दूं कोनी। हाँ सा। अब बारूं आन देखियो, चिमनी रे चांदणे हूं, आ रा, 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 हे बडभागण, गनायत आगे गियोड़ा, बात करी, अर आपणो भूंडो लाग जाए। आ देख न बोली, म्हारे भूंडे हूं कीं लेणो कोई नी। अर दातार बण, अर आन मेहमानां ने कीकर रोकिया, आज हूं थाने ही पाणी पाऊं कोई नहीं। अब ओ मन में विचार करियो रे, सेठां री दुकान माथे जाय, अर 2 सेर चावळ लेन आ जावां, जको आने केवां, भाईड़ा, घरे टाबरां री मां ने ताव चढ़ियोड़ो है, अर मने रोटी बणावणी आवे कोनी, जको थोड़ा चावळ बणाय, अर चावळ बणाई परान थोड़ो थोड़ो माथे मिठाण घात देवां, अर आयोड़ा ने अंजळ कराई देवां, अर आपणो भूंडो लागे कोई नहीं। अब मूलचंद जी ओखळा टांकिया उठूं, गरीबियो लाई सेणो आदमी हो। अर सीधो ये जको दुकान माथे जाय 2 हेर चावळ लेन आए। भैया। अब बा हुती हुती उण गूदड़े रे मांयनूं एक जकारा मूं देखे के ओ हो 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 हो, म्हारूं परबाई रा भळे ए जिमाई। अब ओ चावळ लाई परान, पहली माटी रा बर्तन ही होता, एक तावणी रे मांयने चार पांच लोटा पाणी ले परो, अर चावळ बाफणा हरू कर। या। अब अठीनूं चावळ हींजण माथे आया, ओई भाई थोड़ो चिलम रो पियाकू घणो हो। जको मन में होचियो, एक चिलम आपां ही पीलां, अर हगां ने कह न आवां हाथ बीजा धोई लो, अर पछे थे ब्याळू कर। अब आ हुती हुती देखे रे, हूं ना दीन म्हारूं ऊपर भळे मेहमानां ने जिमाई। अब मूलचंद जी, वो तो बारे गियो हगां खने है जको हथाई करने, अर आ बडभागण हुती हुती डावोड़े पग रो है ज्यूं टिल्लो ठोक न हांडी ने पटक। अब वा हांडी है न बेवणी रे मांई गुड़ाई परी, अर ऊंधी करता ही बोलियो, अच्छा मा मा मा, वो धड़ीड़ बाजियो है। अर के बो बारे बैठो बैठो के, अरे लो हगा, हट के चिलम झेलजो। बे देख न बोलियो, बड़ा छमछमाट केरो बाजियो इतो मोड़ो। अर के मूलचंद जी आगे जान देखे तो बा बानी रे मांयने कोयला में बे चावळां रो भेळियो कर। अब बा मिलावे के भाई मिनख रे जीमे जेड़ा कोरा कोनी। अर ओ आन कह्यो, बेटी री बाप, थने शर्म नी आवे? अर थे गूदड़ो बिछाई ओढ़न हुईगा, अर रोटी नी करी तो ही मैं मंजूर कर ली। अर हमें चावळ लान मैं आपे रांधिया, ऐ थे तो ढोळ दिया। अर कह ने रीस आई मूलचंद जी, म्हारा जीव थाकोड़ो हो, जको तो बिनो एक हाथ पकड़ परो, अर होळे एक थड्डो दे। अरे बा बैरागण पळियोड़ी देखे तो पाछे इणके भांत री जाळो री हाइंड वे ज्यूं। अर मूलचंद जी उण थाकोड़िया ने पकड़ परो, गिलणी पकड़, अर पटक परो न दे गोडो न मोरां रे मांई बैठ। अब मोरां माथे बैठी बैठी लातां री लाफी न मूकियां रो हीरो। अर धमीड़ बाजणा हरू होय। हमें बो थाकोड़ो जको बिना में मोर बाजे, अर बारे एक आदमी थाळ जी होशियार बैठो। बो कह्यो, रे भाईड़ा, हमें हियाळा री टेम है, अर हिटियां तो हमें कीने है कोई नी, अर रात रा धमीड़ केरा बाजे भाईड़ा, अर ब्याई जी रे घर में कांई खूटे, एक जणा ने कहो, थूं जान निंगे तो कर। अर बो एक आंगणे में गियो न के आगे चिमनी रो तो चांदणो, अर हिदाळे झूंपड़े रे मांयने उण भाई री है जको आरती उतारे। अर ओ जान कह्यो, रे अपाळे बेली ने कूटे। के है के अपाळे बेली ने कूटे कुण? के बिने गरदणियाणी खतरनाक करड़ी है। अर के बे हगळा कह्यो, रे भाईड़ा कणाकली पुड़ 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 करे, आपां ही हुणां हां। अन आपां ने आज आ भोजन नी करावे कोई नहीं। अबे दौड़ परा ने हेडे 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 आंगणा में जाता। अर जण बोलिया, वो फलाण जी, लड़ो मती, लड़ो मती, यूं कर। अर बिने तो बो ऊंधो पड़ियो नीचे जको आगो काढ। अर चिमनी हूं एक जणो फटकारो देन चिमनी ने बुझाई परी। अर हमें हगी जी ने हगेड़ा हरचावणा हरू कर। अब जोर जोर हूं धीका मेली, अर के हामी एक गंगे नाम रो रहतो हो। अर बो गंगो देख बोलियो, ए टाबरां री माँ, अरे फे-फा दमादम केरी बाजे है? कह्यो रे हामी है जको ओटो जी रे घर में लड़ाई होगी। के बो नाटो नाटो आयो। अर आई परोन कहो, कांई हुयो, कांई हुयो? के ओटो जी न ओटो जी री बहू लड़ लिया। बो कांई रोजीना ई बादी लेवने आवतो, जको बिने बादी नी घातती न गालियां काढती, जणा बो रोज ही है जको उण माथे री करियोड़ो बैठो हो। बो जाणियो रे होळी आवे, दियाळी आवे, पण एड़ो मौको कदी आवे कोई नहीं। बो ई हगेड़ो मौको ले परो, अर तीन लात जोर जोर बो ई बाय दी। अरे मूलचंद जी, दादू हुई है हगेड़ी। ओ मूलचंद जी, आयोड़का देखियो रे भाई, इण आदमी रो है जको हमें आपां आबरू राखणो है, अर आज आपां हमें भूखा ही बोला बोला होय अब इने ही आपरे खने बारे बाखळ में ले जान मोचो ढाळ परोन कह्यो, फलाण जी, अर ओटो जी, थे मन में विचार मती करो, अर भगवान री कुदरत वे, अर एड़ी कुभारजा मिलगी थाने, पण मैं तो आगे किणा की बात करां कोई नहीं। अर थे हमें लाजां मती मरो, अर आओ रे बोला बोला हुई जाओ। अब रात रात में तो हुईगा ने सुबह बेगा उठ ने बे आयोड़का तो चारूं रवाने होय। अब मूलचंद जी अठीनूं सुबह री टाइम हुई, 6:35 हुया है। अर आ देखियो री करिया हूं कांई वे, टाबर तिरा मर जाई। आ घड़ो ले परी, अर सीधी उठूं बेरे माथे रवाने होय। अब रात री दोरी कूटियोड़ी जो करड़ी करड़ी बेवे। अब करड़ी करड़ी बेवे न के आगे छोरियां हुडकी डुडकी पिंड पिंड नाख री, ओछे ओछे बूकियां री, हगमाई तन भाटा बावणी। अर देखिया वे तो ढेपली छोरियां देखन बोली, ओ भाभी, एड़ी कांई करड़ाण आई जो करड़ा करड़ा बेवो हो। अर बे लुगायां आवे जको ई बिने पूछे, ए ओ थारे घरे राते जको है धमीड़ केरा बाजता हो? आ देख बोली, ए बाई, अर लड़ाखोर आ लुगाई ही जो इने कोई बतलावती कोनी, बापड़ी डरती। आ देख बोली, मने नी बतलावणी, अर मैं केवूं जणा थे मानो कोई नी, अर मने बात पूछी तो ठीक नी रहेला, अर थे थारे सीधो मार्ग पकड़। अर कई बे लुगायां देख न बोली, ओ ओटो जी री बहू, यूं कांई री करो? अर थारे कोई खीजड़ो ऊंट है कोई नी, अर राते जो के धमीड़ केरा बाजता, जको मने बात बताई। अब अठीनूं है जको बे लुगायां पूछे, जणा को देख भाई, मैं केवूं थे मने झूठी मती पटकजो। तो बे के हाची बात होई, जणा मैं थारी मान। अब मूलचंद जी बा केवे, बात केवूं तो पड़ूं झूठी, अर दियो बुझाई न मने बे कतारिया कूटी। म्हारे घरे चार मेहमान आया राते, जको मने एड़ी दोरी कूटी, जको म्हारा हाडका जोजरा कर। अर वे लुगायां कई कई बहुत समझदार लक्ष्मी लुगायां बे देख बोली, ए भाई, मेहमान तो म्हारे ही आवे, पण आयोड़ो मेहमान आपण लुगाई टाबर ने क्यों कूटे? अर आ बातड़ी तो म्हारे जचे कोई नहीं। आ के मैं थाने कह्यो नी हूं, थे म्हारी बात मानो कोनी, तो तू कह तो खरी। के बात कहूं तो पड़ूं झूठी रे दियो बुझाई न कतारिया कूटी, थपाक थपियो थापां रो, न मांई की लचीड़ो हो लातां रो। है मिक्सचर भेळियो चालतो, कणे लात न कणे थाप न कणे मुक्को। हां सा। थपाक थपियो थापां रो, न मांई की हो लचेड़ो लातां रो। अर हामी बसतो गांगो तेली, तो तीन धड़ाधड़ पछे उणी मेली। अरे। अरे बे बाकी रा बे आयोड़का मेहमान तो कांई ठा अळगला जाता रिया, पण ओ म्हारे हामो हाम बगेरणो है रेवे, इनी हूं हरड़े काढ। अर के लारे बा गांगे री बहू ई घड़ो लियोड़ी बेवती। अर बा देख बोली, ओ भाभी जी, हमें थाने घणी री तो आई, पण थारो देवर कह्यो के होळी आवे, दियाळी आवे, आखा थी ढमका पांचू, तुर्रा पांचू आवे, पण एड़ो तीन लातां मेलो जेड़ो मौको कदी आवे कोई। अब देखो मूलचंद जी, जे घर घराणा री समझदार हुवे और स्त्री रे वास्ते पति भगवान बराबर हुवे है, और औलाद रे वास्ते माता और पिता भगवान हुवे है, तो जो स्त्री सात फेरा खाय अर उण पति रे घरे आयगी, अर बिनू आपस रे मायने मतभेद राखे, तो बिनो पछे राम जी रे घरे ही कदी उद्धार हुवे कोई नहीं। अर हमेशा ही कह नी के भाई बेटो तो एक कुल तारे, अर बेटी है जको सात कुल तारे है। तो देखो के बेटी अच्छो काम करे तो माँ बाप ने ही शोभा मिले, नानेणियां दादेणियां ने ही मिले, और बिनी बहना ने, भुआ ने, सबने, काका ने, बड्डा ने, हगला ने कहे, वाह रे वाह भाई फलाण जी रे बेटी तो बेटी है, वाह कह रे मायने बहुत ही समझदार है, अर बड़ी शोभा है, तो बिनो तो कोई पार हुयो कोई नहीं। अर जेड़ी कोई कुबारजां मिल जावे तो बिने टाबरां रा हगपण करणा ही दोरा हो जावे है। इण वास्ते कह्यो है के भाई आदमी तो उडियो बींट वे न कमावणो सिरी वे है, अर घर री शोभा अर हगई हगपण वे, बे वा लुगाई समझदार वे, अर घरे आए गए ने लोटो पाणी पावे, अंजळ करावे, तो बिने जको घर री शोभा पूरी दुनिया में फैल तो हमेशा ही कहे कि भाई स्त्री पुरुष ने दोनां ने प्रेम हूँ रहणो, जको जिंदगी आराम हूँ है जको गुजर जावे। अर जे दोडी खटपट वे तो बिण घर में कदी फायदो वे कोई नहीं। जिण घर में और धणी लुगाई रोजीना एकांतरे लड़े खटपट करे, अर बा लुगाई है जको मुंडो बिगाड़ बिगाड़ रियां बळ बळ, अर आदमी रो मूड खराब करे, तो उण घर रे मायने कलेश अर बीमारी न तोटो रेवे, अर कदी भलो वे कोई नहीं। नतरी जो कुछ लिखी जकी जऊ जवार री मिले, अर आपरा धणी धणियाणी टाबर छोरू प्रेम भाव बैठ न भोजन कर ले, अर घर रे माई सुख शांति राखे, तो उण घर में कदी कमी रहे कोई। आ बात है जको सुणाई हूँ, अगर इणमें कोई भूल चूक त्रुटि वे, तो मैं आप सभी श्रोताओं क्षमा चाहूँ सा। अर बात केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो सा, और सभी सज्जनों ने म्हारा घणा घणा राम राम सा।